पर हुआ, लोहार हुआ, राजा हुआ, वाढा हुआ, जागी हुआ, जुझार हुआ। कल जॾहिं हिन देश ते मांगर मिलिया, मुंहिंजा वॾा गॾिजी विया। किन तरारनि खे वञी पाणी ॾिना, किन वञी बाला धरिया। कंहिं कारियुनि खे टपियो, कंहिं रनीअ जी कोट खे पंहिंजे लहूअ सां पे लिपियो। कंहिं रूपले जो रूप धारी कंध कातिल सां कातिल जो कपियो। कंहिं वरी होशू जिया दाए हर दुश्मन संदो पंहिंजे जोशनि ते छपियो। उनजा वॾा बेतार हुआ, रईस हुआ, खानाई सरदार हुआ। जे गासिबन जे घर लॻल घोड़नि सॼियूं मेड़ियूं लिॾियूं, कुश्ती खिली तिन खे हलिया पे खरखरा, मारिन जूं तिन कयूं पे मालिशूं। कंध कदमनि ते रखी कल कयूं पे कुर्निशूं। ॾींहं में ॾह दफ़ा लांग बूटनि खे लॻी, ॾींहं में ॾह दफ़ा लांग बूटनि खे लॻी, पंहिंजे ज़बाननि सां कयूं पे पालिशूं। मुंहिंजे वॾनि खे ॾोह में तुर्म ताज़ीरूं मिलियूं, हुनजे वॾनि खे ॾोह में जसनामा जागीरूं मिलियूं। जंहिं करे अॼु वॾेरो खान थो सॾिजे मियां, अच हली था सिंध का शुजरो पुछूं। खानदानी हुई अमां, खानदानी हुई अमां। अॼु बपोरो पीउ मुंहिंजो हर में हिकिड़ी हथ सां तो धरतीअ जो सीढ़ियो सहकाए सघे। ऐं मुंहिंजो लोहार भाउ लोह सां तो लोह जे लहजे में ॻाल्हाए सघे। अॼु मां मिठड़ी माउ मुंहिंजी हिकु रिलीअ जे पुड़ मथां सारनि सितारनि सां जुड़ियल थी आसमान लाहे सघे। कहिड़ी सुञाणप बि तोखे घुरिजे अञा, अच हली था सिंध का शुजरो पुछूं। खानदानी हुई अमां, खानदानी हुई अमां। अवां सभिनी जी वॾी महिरबानी। जीअं सिंध जी सकाफ़त।